दीदी, दीदी। हाँ। ते होरा ल कामा भूंजबे दीदी? छानी म भैया। छानी में? अउ आगी लगी त कइसे करबे? अउ खाबे कइसे त? ले बता तो, छानी में तो भूंज देबे। खाबे कइसे त? भैया लाग दिही। भैया लाग दिही। बोलो दुर्गा माता की जय। दाई दुर्गा दाई, वो तो चरण मा परे हों। दाई चंडी दाई, वो तो चरण मा परे हों। मया म जिनगी ला खुआर करे हों रे। दाई दुर्गा दाई, वो तो चरण मा परे हों। दाई चंडी दाई, वो तो चरण मा परे हों। बोलो दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। एला दबाबे त ना आवाज नहीं आवे ओती बर। हाँ। ये देख, फुल कॉमेडी चलत हे ना, मतलब पिछले बार वो इंटरव्यू में आए रहे ना, त एती वाला पूरा फाड़े रहिसे, अभी फेर माइक के साथ छेड़छाड़ करत हे, फुल कॉमेडी करत हवे, है ना? पापा डांटथे धुन नी डांटय? डांटथे। डांटथे, पीटथे तक? हाँ, पीटथे। हाँ, कइसे रहिथे? कइसे रहिथे? कइसे रहिथे? अइसने रहिथस? कइसे रहिथस? ले तो रो के दिखा तो। मैं तो मार सकते, कइसे रहिथे? हाँ। अभी रोवत नहीं है ना? एक ठो हमर फेमस डायलॉग हे, जेला टिकटॉक में अच्छा प्यार मिलिस हे। दीदी, दीदी। हाँ। ते का खाबे दीदी? उलान बाटी खाहूँ भैया। ले तो उलान बाटी खा के दिखा तो। ये जी उठाओ। एती बर, एती बर, दे जगह, दे जगह। आथे ना उलान बाटी खाए ला? ले तो चल तो करके दिखा तो। कपड़ा गंदा हो जाए। ये दाई बेंदरा चाप दिस। ए डायलॉग ला कोन मारथे जानथस? कोन मारथे? तें। ये अमलेश भाई, ये दे कइसे बोलत हे देख, मैं मारथों डायलॉग ला। अमलेश भाई एक डायलॉग हे। अमलेश नागेश। जानथस का? अउ हमर एक ठन यूट्यूब के डायलॉग बतात हों। यूट्यूब के बता। अलकरहा डोकरी अउ डोकरा मया के, त मैं तो फुल पिए पाए रथों, त मैं दीदी ला कथों कि अदई मैं नी बाँचों, मोला कइसे कइसे लगत हे, जा त मोर लिए कुछु कहीं लाबे पिए के। त दीदी कथे, का बोलथे दीदी? मैग्नो बीड़ी लाओं, पीबे? यहाँ दे, डोकरा बेचारा मरत रहिसे, ते मैग्नो बीड़ी पियाथस ओला, है ना? अब्बड़ दरवा हे। त दरवा ल छोड़ाते नहीं, पीटते नहीं ओला, काबर पीटते, कुचरते डोकरा ला। हाँ। हाँ, अगले पार्ट में कुचरबे का डोकरा ला? हाँ। हाँ, डंडा धर के कुदाबे ओला। हाँ। मैं भाग गई। ओकर पूरा दांते ल तोड़ देबे। हाँ। अउ तोर दांत ला तोड़ही त? मैं एकरो दांत ला तोड़ दूँ, नदिया में बोह दूँ। हाँ। नदिया में बोह। कतका ताकत हे, कतका ताकत हे? दिखा, ताकत दिखा। फुल ताकत हे, है ना? ये ताकत कइसे बनाए हस? ये ताकत ला कइसे बनाए हस? हाँ? ते बनाए हस? कामा बनाए हस? मिक्सी में बनाए हस? सिलौटी में बनाए हस? सिलौटी। सिलौटी में? सिलौटी काला कहिथे? नहीं पता। या, सिलौटी नहीं पता? सिल लोढ़ा ला। एक ठो बड़े जन पत्थर रहिथे, एक ठो लोढ़ा रहिथे, अउ ओसे कुचर कुचर चटनी पीसथे, तेन ला बोलथे सिलौटी। बोल दे। लौटी। सिलौटी। तोला दीदी कहों कि शीतल कहों? दीदी। दीदी कहों? ए दादा, दीदी, दीदी से मिलथन अभी, गाना गवाथन दीदी ला। अच्छा दीदी, छत्तीसगढ़ के राजभाषा जो गीत हे, वो कौन सा गीत हे जानथस? हाँ। का नाम हे? अरपा पैरी के धार। अरपा पैरी के धार। ले तो गा के बता तो। हाँ। आथे? हाँ, ले तो, ले तो। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँव परों तोर भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहय बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। सोहय बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़। चंदा सूरज बने तोर नैना, महूँ पाँव परों तोर भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का बात हे संगवारी हो, देखो, ए हरय हमर छत्तीसगढ़ के नोनी दीदी, शीतल दीदी, जेन ला आप मन मया दुलार आशीर्वाद टिकटॉक के माध्यम से दे हो। अउ आज ये ह यूट्यूब चैनल बनाए हे, यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन से जुड़े हे, आप मन बर नवा नवा वीडियो लेके आथे। जरूर ओमा थोड़ा बहुत त्रुटि हो सकथे, पर त्रुटि ला ध्यान न देते हुए जो टैलेंट हे, जो कला हे, वोला आप मन सपोर्ट करो। धीरे धीरे सीखत जाही, एकदम से सीख के कोई नहीं आवे। तो बस मया दुलार आशीर्वाद बनाए रहू। अउ एखर ले अभी अउ गोठ बात करथन। आकाश भाई, अउ कुछ खास बताओ, अभी लॉकडाउन के बेरा में का कुछ तैयारी, मतलब? अभी तो मैं जहाँ तक सोचे हव, शीतल के पापा से भी बात करे हव कि शीतल के ना सिंगिंग क्लास अभी कुछ दिन में चालू हो जी, लॉकडाउन के बाद। जैसे अपन कोरोना कुछ कुछ थोड़ा कम हो जी, हाँ। त शीतल के गाना वाना के रिहर्सल के बारे में सोचे हन, गाना रखे हन हमन ह, लेकिन ओला धीरे धीरे, धीरे धीरे आने वाला समय में ना एखर गाना लॉन्च करबो करके सोचे हन। नहीं, सही है। अभी का है, दीदी 4 साल के ना, तो थोड़ा से ना सांस वांस फूल जाथे करके ना नहीं गा पाए। सही है। तो पर रियाज अभी जारी है, जारी है। रियाज करत है। अउ दीदी के एक अउ खास बात बतात हूँ आप मन ला, हाँ। जो एखर पापा, एला मोला बस पता है। हाँ। दीदी के ना, दीदी एक सबसे बड़े फैन ना काखर हरे दीदी? आरू साहू के। आरू साहू के। आरू साहू के, काखर? आरू साहू के। आरू साहू दीदी। हाँ। एखर ना बतात का हो, मतलब आरू ला ना अपन बड़े दीदी समझ के मानथे, अउ ओकर हर प्रोग्राम, हर गाना ल देखथे, अउ ओकर साथ ही साथ ना वो अपन गा के प्रयास भी करथे। मतलब ओखर ना, जितना भी स्टेज प्रोग्राम है ना, मतलब जहाँ तक मैं देखे हूँ, अब्बड़ अकन देखे हूँ, तो वो अब्बड़ अकन में ना अधिकतम गाना ल ना वो देख के सामने में रख के गाथे। अउ हाँ, सिर्फ हम ही तीनों रही ना तभी गाही, अउ जैसे कोई आथे ना तो नहीं गाए। वो कार्टून वगैरह यूट्यूब से चालू कर लेथे। मतलब संगवारी हो, जो नन्हा कलाकार है, सिंगर है हमर छत्तीसगढ़ के, वो भी उभरते हुए कलाकार है आरू साहू। ओखर एक नन्हा फैन है, जेन ओला देख के सीखथे और बहुत अच्छा ये भी गोठियाथे, गाना भी गायल सीखत हे। तो आने वाला समय में यहू सिंगिंग के क्षेत्र में अगर अच्छा खासा नाम कमाही और आप मन ला नवा नवा गाना सुना के मनोरंजन करही। दीदी, आरू के बारे में बताओ ना, आप मन कैसे ओखर फैन हो गए और कतेक बने लगथे? बहुत अच्छा। बहुत। गाना ल ओखर पूरा सुनथत ते हैं? तो एक आध ठो गाना सुना ना। हाँ। ले तो। मोला जाना। नहीं, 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 वो वाला, वाला, जगमग ज्योति। जगमग ज्योति जले हो मैया, जगमग ज्योति जले, जगमग ज्योति जले हो मैया, जगमग ज्योति जले। जब ले आए नवरात, भक्तन के जागे भाग, जब ले आए नवरात, भक्तन के जागे भाग। क्या बात है, बोलो दुर्गा मैया की जय। शीतल दीदी की जय। अउ तैं के बार मिले हस आरू दीदी ले? एक बार। एक बार। एहे मिले रहे राजिम में तेहा? हाँ, मैं कैसे जाने हूँ? महू गे रहे हूँ, तेकर सेती देखे हूँ। ते का चॉकलेट वॉकलेट या फिर दही वही ज्यादा खाते, इसका गला जमे जमे लगा थे? एरी मिल्क खाथे, एरी मिल्क। Dairy milk. अच्छा, डेयरी मिल्क। अच्छा, डेयरी मिल्क हरे। अरे, हमन तो एरी मिल्क खाथे कहत रहेन तोला। अच्छा। एरी मिल्क खाथस कि डेयरी मिल्क? Dairy milk. तोला मत दबाना जी, वो आवाज नहीं आई तोला अच्छा से फिर। हाँ, ले बता ना, आरू दीदी के बारे में बता ना, अउ ओखर गाना कौन सा वाला अच्छा लगता? चिड़ई वाला के गोटी। हाँ, गा दे दीदी। रे गोटी मारो रे। मोला लगथे कि आरू दीदी ल तक वो चिरैया वाले गाना अच्छा लगथे, तैसे लगथे, है ना? हाँ, ले तो ते गा के दिखा चल तो। चिरैया लगे गोटी मारो भांजी फूल, मोर चढ़ती जवानी के जिंद चिरैया लगे गोटी मारो। चिरैया लगे गोटी मारो भांजी फूल, मोर चढ़ती जवानी के जिंदू चिरैया के गोटी मारो। करे मुखारी जामुन डार गा, करे मुखारी जामुन डार गा, तोला बैठे ला बलाए वो हमर पार कानी चिरैया के गोटी मारो। चिरैया के गोटी मारो भांजी फूल, मोर चढ़ती जवानी के जिंदू चिरैया के गोटी मारो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्या बात है, ताली, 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 ताली। त बड़े होके तें का गाना गाए ला सीखबे आरू दीदी कस? हाँ। अउ कहाँ कहाँ गाना हे तोला? मोला? हाँ। का का, कौन कौन से गाना गाना हे तोला? जस गीत, छत्तीसगढ़ी गीत, हिंदी गीत, बॉलीवुड गीत, हॉलीवुड गीत, सब गीत, सब गाना, जोन आ जही तेन गाना, है ना? अच्छा, अउ छत्तीसगढ़ी गीत गाऊंगा। छत्तीसगढ़ी गीत गाना है। अच्छा, फिल्म में काम करना है? मोर फिल्म में काम करबे तें? हाँ, लेकिन रोल पूछे तें, कौन सा रोल करना है तोला? कौन सा रोल करना है, बता। मोला? हाँ। नहीं पता। नहीं पता। मैं है ना, तोला ना हीरो के ना छोटे वाला बेटा का रोल दूहूँ। हाँ। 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 तो शूटिंग अभी चालू करबो? हाँ। ठीक है, अभी हीरो लावन दी के देखावा है। हाँ। ठीक है। अच्छा, अभी नवरात्रि, दिवाली, दशहरा आथे, तो एखर बर कुछ का सोचे हो? अभी तो नवरात्रि के लिए आप मन ला बताए हों गाना, दीदी के एक ठन गाना जो एल्बम लॉन्च करत हन, अउ हमन कोशिश करे हन कि दिवाली के लिए एक ठो हमर छत्तीसगढ़ी जो परंपरा राउत नाचा, अच्छा। जेला हमर यादव भाई मन गा के अपन मातर मनाथे, हाँ, हाँ। तेखर लिए हमर दीदी दू लाइन दोहा सुनाही। अच्छा। ले शीतल दीदी सुना दे। चल दीदी, शुरू हो जाओ। मथुरा में जनम लिया रे भैया, अउ गोकुल मा कब बांधे रे। वृंदावन में राम नाचे, अउ किशन नाम का है रे। किड़किद्दिन, किड़किद्दिन, किड़किद्दिन। का बात है, वाह। अउ एक आध ठो दोहा। नहीं पता। ए पार नदी, ओ पार नदी, बीच मा खोरी गाय हो। ओए, एला छोड़ दे। ए पार नदी, ओ पार नदी। बीच मा खोरी गाय हो। राइट लगे। दुहेल भुला। बेंदरा दुहेल गाय हो। ओए। अच्छा, तें आकाश भाई सुना तें, हाँ, एक आध ठो दोहा। हाँ, मैं सुनात हूँ। हमर एक ठो कॉमेडी वीडियो में डाले रहे दो लाइन के दोहा ला। त ओ दोहा रहिस हे, ए पार नदी, ओ पार नदी, बीच मा खोरी गाय हो। अरे ए पार नदी, ओ पार नदी, बीच मा खोरी गाय हो। अउ राउत टूरा दुहेल भुलागे, बेंदरा दुहेल जाय हो। क्या बात है। तो हमन अब दीदी ले जानथन छोटे मोटे इसने नानमुन नानकुन सवाल। अच्छा, हमर छत्तीसगढ़ के मुखिया के का नाम है, जानथा दीदी? का नाम है? भूपेश बघेल। भूपेश बघेल। अब मैं सुने हंव, वो हा कुछु लगत अइसे लगथे तोर? अच्छा लगथे। हमर नानी गाँव के हरे। हाँ, तेकर सेती नाना लगे। हाँ। तो गे रहेस का एकाध दिन नाना से मिले बर? हाँ, का बोले हस? हैं? का बोले हस? मैं? हाँ। हाँ? नहीं पता। तो तालाब में नहाए बर आथस तें? हाँ, अकेल्ला? अकेल्ला आथस? हाँ। अउ पापा कहाँ जाथे? घर में नहाथे? महू नहाथे, पापा नहाथे। पापा नहाथे। तो मछरी से पकड़थे, मछरी बिकट हे इहाँ। मछरी खाथस? अरे वाह, फिल्मी गीत पसंद नहीं है? हवय। हवय? दीदी, तोला के साल चलत हे? ये कतका हे? मैं नहीं जानंव। 4। 4 साल? ए दई, बेंदरा चाब दिस। अब बिकट गोठियाथस तें। हाँ। अब कब हरे जनम तारीख तोर, जानथस तें? दो ले बता तो। नहीं पता। 31 मार्च। 31 मार्च के? हाँ। आई, बढ़िया कहिथस दई। हो दई। हो दई। कोन कहिथे इसने? तें कहिथस? हाँ। अउ घर में तोर पापा का कौन सा डायलॉग मारथे, बता, तोर पापा के डायलॉग एक आध ठो। नहीं पता। शान के दे नहीं तो। अउ मम्मी के डायलॉग कुछ मांगथस तें तो मम्मी का बोलथे? डायलॉग मारथे का ठो, डायलॉग जानथस? हैं? डायलॉग बता ना। दिन भर टूरी घूमत रहिथे। दिन भर टूरी हर घूमत रहिथे। अइसने रोज बोलथे मम्मी ह। अच्छा, भैया के डायलॉग, भैया के डायलॉग का हे? एकर? हाँ, हाँ, हाँ। नहीं पता। I love, I love you. I love, I love you. I love, I love you. अइसने बोलथे। अच्छा, बढ़िया है भाई, मस्त मस्त डायलॉग हे। तो यूट्यूब चैनल बनाए हस, तो तहीं बना डरेस? हाँ। हाँ, अउ वीडियो तहीं डालथस? अरे वाह, तहीं एडिटिंग करथस? अच्छा, एडिट कोन करथे वीडियो ला? मैं हाँ। हाँ, आ जाथे तोला। कामा करथे? कामा करथस एडिटिंग? टिकटॉक में। टिकटॉक में। टिकटॉक में एडिटिंग करथंव कहाथे। शूटिंग करथा तुमन ह त कैसे चिल्लाथे भैया? हाँ? नहीं पता। चिल्लावे नहीं कोनो? चिल्लाथे। कोन चिल्लाथे शूटिंग के टाइम में? कोन चिल्लाथे? नहीं पता। नहीं पता। भैया, कोन? अब मोला तो लगथे कि तोर डायलॉग हा नहीं पता, नहीं पता, है ना? चल ठीक, नया डायलॉग। देखइया मन हे ना, तोला देखथे ना, टिकटॉक से देखत आवत अभी, तेन मन ला तोर चैनल के बारे में, अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़ कर दे, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए दई बेंदरा चाब दिस। ए दई बेंदरा चाब दिस। मया दुलार बनाए रखू। हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, घंटी के बटन ला ऐसे टक ले कोचक देहू, ताकि हमर वीडियो हा आप मन के पास जल्द से जल्द पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दीदी, तुंहर चैनल बना हे यूट्यूब, तेमा कोन कोन काम करथे, कोन कोन हे ग्रुप मा? नहीं पता। आकाश भैया। हाँ, अउ? धीरज भैया। अउ? अउ पापा। पापा। आकाश भैया, धीरज भैया अउ? अउ पापा। पापा। अउ ते नहीं हस? तो तहूँ बता ना, अउ मैं, ऐसे ही। अउ मैं। ए दई बेंदरा चाब दिस। ए दई बेंदरा चाब दिस। ओ बेटा बेंदरा, ओ दे, दे, कोचक, कोचक। तो संगवारी हो, ये रहिसे बड़ सुग्घर सुग्घर नटखट नटखट गोठ बात। तो आशा करत हूँ ये वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगही। हमर चैनल ला सब्सक्राइब मन लगही तो सब्सक्राइब कर लू, वीडियो बने लगही त लाइक ठोक दू, नहीं लगही त डिसलाइक ठोक दू। वीडियो ला पूरा जरूर देखू, एखर बर मैं अपील कर सकत हूँ आप मन ला, वीडियो पूरा देखू और शेयर करे बर झन भुलाहू। तो संगवारी हो, मया दुलार आशीर्वाद बनाए रखू और भाई के चैनल, मोर चैनल के नाम है सीजी शीतल ऑफिशियल। लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू और ऐसे घंटी रथे नहीं, वहू ला ऐसे कोचक दू। और मोरे बस ला नहीं भैया, हमर सीजी नरेश भैया जो हमर जैसे, मतलब बोला जाए तो हमर जैसे एक छोटे छोटे कलाकार से लेके बड़े बड़े कलाकार जो हमर सीजी इंडस्ट्री में है, तेखर मन के नया नया खबर, नया नया संदेश, नया नया चीज ला हमर मन के सामने प्रेरित करथे। त आपो मन ह भैया ला जतना मया दुलार हमन ला देथव, ओतना भैया ला भी दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त जैसे कि दीदी ह बताइस हे, आकाश भैया मतलब मैं, और धीरज बोलिस हे, त ये भाई धीरज हे, और ये ओकर पापा, और ये हमर नोनी, हमर ग्रुप के लीडर। जय जोहार संगवारी हो। तो आप ले एक चीज आप मन ला बताना चाहत हूँ, ये हमन आज जो जिस जगह में खड़े हन, माता रानी के दरबार, शीतला माता के दरबार है, और इही शीतला माता के नाम से मैं अपन गुड़िया रानी के नाम ला मैं शीतल रखे हूँ। काबर मिही एखर कोरा म हूँ शीतला माता के, तो ओकरे नाम ला धर के, ओकरे नाम ला सुमर के मैं अपन गुड़िया रानी के नाम ला मैं शीतल रखे हूँ। तो आप मन इसने मया दुलार बनाए रखो, और भूल चूक होही तो अपन बेटी, अपन लइका समझ के माफ करू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय, काली अउ।